न हिम्मत इनके बाजू में है और ना इनके इदारे जो है इनका साथ दे रहे हैं। ये ऊंचे हथकंडे करने के लिए, कौम को हरासा करने के लिए ये बाहर निकलते हैं और ये दबक के चले जाते हैं। हमने 25 की रात को भी देखा कि जिस तरह पाकिस्तानी कौम यहाँ पर आई, और मैं 25 की रात को यहाँ पर जमान पार्क में था। 25 जनवरी की बात कर रहा हूँ। हम सारी रात यहाँ पर खान का पहरा देते रहे। आज जिस तरह उसको जो है वो अदालतों से नॉकआउट करने की कोशिश हो रही है, उसकी जमानतों को जिस तरह मुस्तरद किया जा रहा है, पाकिस्तानी कौम इस वक्त देख रही है अदलिया की तरफ भी, बाकी इदारों की तरफ भी, कि तुम किस तरह खून करते हो हक और इंसाफ का। तुमने देखा कि पाकिस्तान के अंदर एक मुजरिम को जो पाकिस्तान में सजा काट रहा था, उसको हमारी अदलिया ने किस तरह बाहर भेजा। हम पूरी पाकिस्तानी कौम आज जानते हैं, दुनिया की तारीख में ऐसा नहीं होता कि मुजरिम को जेल से निकाला जाए और उसे बाहर तायुश के लिए भेज दिया जाए, जिसने आज तक एक भी सुप्रीम गोली जो है वो इस्तेमाल नहीं की है। आज तो इमरान खान जिस पर कातलाना हमला हुआ, जिसको 4 गोलियां मारी गई, जो जख्मी है और वो आज भी अपनी कौम की जंग लड़ रहा है, अपने लिए नहीं। 10 माह हो गए हैं, तुमने एक करप्शन का केस इमरान खान पे नहीं लाए, इसके बावजूद तुम इमरान खान को गिरफ्तार करना चाहते हो क्योंकि तुम्हारी ईगो है, तुम्हारी इज्जत है। तुम्हारी इज्जत कौन सी है? तुमने तो अपनी इज्जत नीलाम कर दी हुई है। तुम कभी एमएल फील्ड में छुपते हो, कभी तुम जाती उमरा में छुपते हो, कभी तुम फौज के पीछे छुपते हो, कभी किसी इदारे के पीछे छुपते हो। तुमने पाकिस्तानी कौम को क्या गुलाम बनाया हुआ है? हम गुलाम नहीं है, हम आजाद पैदा हुए थे, आजाद मरेंगे। जब तक जिंदा है इस मुल्क की आजादी के लिए हम जंग लड़ेंगे। हमारे बाहर ने पाकिस्तान बनाने के लिए जंग लड़ी थी, अल्लाह की कसम हम पाकिस्तान को बचाने के लिए जंग लड़ेंगे। हम इमरान खान के साथ जिएंगे, इमरान खान के साथ मरेंगे। पहले पाकिस्तान तहरीक इंसाफ के वहाँ पर तभी खान की तरफ आ गए। जो झूठे होते हैं उनके पास सच तो होता नहीं है। अब उनके पास रियलिटी में तो कोई मुकर्रात नहीं है। कहीं ये इमरान रियाज को गिरफ्तार करते हैं, कहीं जमील फरूकी को गिरफ्तार करते हैं, शहबाज गिल को गिरफ्तार करते हैं, कहीं जो है ये शेख रशीद को गिरफ्तार करते हैं, इसी तरह दीगर रहनुमाओं को, आजम सवाती को गिरफ्तार करते हैं। करते जाओ गिरफ्तार, पूरे पाकिस्तान को गिरफ्तार करो, तुम्हारी हथकड़ियां कम हो जाएगी, तुम्हारी जेलें जो है वो कम हो जाएगी, लेकिन पाकिस्तानी कौम का जज्बा कम नहीं होगा। हम पहले से ज्यादा तुम्हें टिक्का मारेंगे, पहले से ज्यादा हम तुम्हें जवाब देंगे। हम इंशाअल्लाह तहैया कर चुके हैं कि हम तुम्हारा मुकाबला करेंगे। तुम इलेक्शन से भाग चुके हो, तुम्हारा इलेक्शन में कोई नामो निशान नहीं होगा। इलेक्शन चाहे महीने बाद हो, 2 महीने बाद हो, साल के बाद हो, पाकिस्तानी कौम सिर्फ इमरान खान को वोट देगी। तुम्हारा सफाया हो चुका है, होता रहेगा। बताइएगा, इलेक्शन प्ले करने की काविशें कर रहे हैं, कामयाबी हो पाएगी? अगर अदलिया ने हिम्मत कर ली तो इंशाअल्लाह ये इलेक्शन होगा, इनके ना चाहने पर भी। इम्पोर्टेड सरकार ने और शहबाज शरीफ ने अपने नून लीग के जितने भी कैंडिडेट जिन्होंने अपने फॉर्म जो है वो सबमिट करवाए थे, सबसे विड्रॉल करवा लिए। क्यों? मुकाबले में खान खड़ा है। पीपल्स पार्टी मुकाबले से भाग चुकी है। पीडीएम का रेनू पट्टा मौलवी फजल रहमान मुकाबले से भाग चुका है। इमरान खान है जिसका डर है, जिसका खौफ है, और उसके मुकाबले में ये नहीं आ सकते क्योंकि ये सारे चोर है, सारे लुटेरे है, पाकिस्तान के गद्दार है और अमेरिका के कंधे पर बैठ के पाकिस्तान में हुकूमत कर रहे हैं। ये पाकिस्तानी कौम का मुकाबला नहीं कर सकते जब तक इमरान खान है। अल्लाह उसको मेरी भी जिंदगी में पाकिस्तानी कौम के हर सपूत की आवाज है कि मेरी जिंदगी इमरान खान को लग जाए। अल्लाह की कसम हम इमरान खान को अपनी जानों के नजराने देकर भी बचाएंगे और हम उसकी जगह पर गिरफ्तारियों के लिए तैयार हैं। हम इमरान खान को इस मुल्क का वजीर आजम देखना चाहते हैं। बताइएगा, जो गैर आईनी फैसले किए गए, गिरफ्तारियां की जा रही है, सारा कुछ कर क्यों रहे हैं? क्या पहली तो बात यह कि जो रजीम चेंज इन्होंने किया पाकिस्तान के अंदर 9 अप्रैल की रात को, तब से लेकर आज तक उनका गुस्सा ठंडा नहीं हो रहा। कभी जनरल बाजवा जो है ये कहता है कि भाई ये पाकिस्तान के लिए दुश्मन था, पाकिस्तान का गद्दार था। अगर पाकिस्तान की आर्मी जो कि मेरी आर्मी है उसके अंदर कानून और इंसाफ है तो जनरल बाजवा का जो है वो उसका एहतसाब करे और उसके ऊपर जो है उसको कड़ी से कड़ी सजा दी जाए, क्योंकि उसने पाकिस्तान के कानून और आईन को तोड़ा है। पाकिस्तान के कानून और आईन को तोड़ना ये कोई छोटी सी बात नहीं है, जिसकी जो है वो सजाए मौत है। बाजवा को अगर सजाए मौत दे दी जाए या जिस तरह इससे पहले जनरल मुशर्रफ, परवेज मुशर्रफ के ऊपर सेठ वकार
آج نے جو ہے فیصلہ دیا تھا اگر اس کی امپلیمنٹیشن کر دی جائے تو پاکستان میں آئندہ کبھی بھی ادارے جو ہے وہ اپنے حدود سے آگے نہیں بڑھیں گے. یا اسی طرح الیکشن کمیشن کو مطالب کر دیا جائے جس نے پاکستانی قوم کے حقوق کی جو ہے وہ حفاظت نہیں کی ہے, جس کے لیے وہ تنخواہیں لے رہا ہے, مراعات لے رہا ہے, الیکشن کروانا اس کا بنیادی ذمہ داری تھی, اس کو جو ہے وہ بچایا جا رہا ہے. گورنر پنجاب ہو یا گورنر کیپٹل ہو ان کو الٹا لٹکایا جائے اور ان کے اوپر جو ہے وہ آرٹیکل 6 لگایا جائے, غداری کا مقدمہ چلایا جائے. یہ قانون کے محافظ تھے, انہوں نے ایک دیا تھا لیکن یہ قانون توڑ رہے ہیں. ہم پاکستان کے شہری ہیں, پاکستان کے قانون اور آئین کی حفاظت کریں گے, جانوں پر کھیلیں گے اور ان کا مقابلہ کریں گے. خان کو یہ ہاتھ بھی نہیں لگاتے, یہ ان کی گدڑ بھاکی ہے, ٹھیک ہے نا. ہم کھڑے ہیں اور کھڑے رہیں گے, آخری دم تک کھڑے رہیں گے انشاءاللہ. ہم اس لیے نہیں آئے, اپنا گھر چھوڑ دیا خان کے لیے اور اپنے ملک کے لیے. یہ لوگ جو ہے یہ ملک کو کھا کے ابھی تک نہیں تکے, یہ ابھی ہم غریب لوگوں کو کھانے والے ہیں. اللہ کرے یہ لوگ برباد ہو جائیں, اللہ کرے ان کے قبروں میں کیڑے پڑے. انہوں نے ہمارا بچوں کا ہمارا کھانا منہ سے چھین لیا ہے. اللہ ان کو تباہ اور برباد کرے گا. میں سعودی عرب میں رہا ہوں, ٹھیک ہے, 8 سال, لیکن اس وجہ سے رہا ہوں یہ ان لوگوں سے وجہ سے نواز شریف کے ادھر مل رہے ہیں, ادھر ٹوٹل انڈین کام کرتے ہیں. یہ جو ہے نا یہ صرف نام ہمارا ووٹ لے کے ادھر بیٹھتے ہیں, باقی ان کو ہماری ضرورت نہیں ہے. ادھر جو ہے انڈین کام کر رہے ہیں, پاکستانی لکھا ہوا ہے ممنوع. جو ہمارا لیڈر ہوگا وہ ہمارا ووٹ لے گا تو وہ ہمیں ممنوع کرے گا, تو اس کا ادھر کیا فائدہ آنے کا. یہ قوم کو میں بتا رہا ہوں, خدا کے واسطے, رسول کے واسطے, نبی کے واسطے, اگر سچے مسلمان ہو اپنے ملک کے لیے نکلو, اپنے بچوں کے لیے نکلے, اپنا ملک کو بچاؤ. یہ لیڈر آیا ہے, بس اس کے بعد اور لیڈر نہیں آئے گا. میں جی بتائیے گا جب خان صاحب کی حکومت تھی تب اور بھی جو پاکستانی تھے ان کی عزت ہوتی تھی. بالکل یہی لیڈر آیا جس کی وجہ سے ہمارا سر بلند ہوا, اور کوئی ہمیں پہلے پوچھتا نہیں تھا. ہمارے برابر حیثیت تھی, ہم غیر ملک میں رہ کے آیا. اور جو ہے نا ایک سعودی کیا بولا تھا, ہمارے سعودی کو ایک چاٹ کوئی لگائے گا تو سیدھا پاکستان جائے گا, کوئی ملک کا ہوگا. ہماری کوئی حیثیت نہیں ہے بھائی. نواز شریف کے دور میں ادھر رہا ہوں, مشرف کے دور میں رہا ہوں. 8 سال جو مشرف ادھر بیٹھا رہا میں ادھر بیٹھا رہا. جب تک خان کا اعلان نہیں ہوا ہو تک میں واپس نہیں آیا. میرے بھائی یہی لیڈر آیا ہے. میں سب کو کہہ رہا ہوں, میں پیدل چلا ہوں, ایک ایک گھر پیغام پہنچایا ہے خان کا. اس لیے نکلا ہوں اپنے بچوں کے لیے, اپنے ملک کے لیے. میں ایک ان پڑھ بندہ ہوں, میری کوئی حیثیت نہیں ہے, لیکن جو لوگ مجھے دیکھ رہے ہیں اپنے ملک کے لیے نہیں, اپنے بچوں کے لیے نکلو, خدا کے لیے نکلو. یہی وقت ہے. یہ لیڈر اگر تم نے گوا دیا, خدا کی قسم میں پاکستان تباہ برباد ہو جائے گا. جو دیکھ رہے ہیں اپنے ملک کے لیے نہیں, اپنے بچوں کے لیے نکلو, خدا کے لیے نکلو. یہی وقت ہے. یہ لیڈر اگر تم نے گوا دیا, خدا کی قسم میں پاکستان تباہ برباد ہو جائے گا.